नमस्कार, रउआ देखत बानी आपन भोजपुरी चैनल बैठकी। जी हाँ, आप सभी के लागत हुई कि यहाँ पर सारा जौन बात कही बा वो भोजपुरी में ही हुई। तो रउआ बिल्कुल सही समझाता है। भोजपुरी भाषा बोले वाला लोगन की आबादी पूरी दुनिया में लगभग 5 करोड़ बढ़ी। लेकिन जब भी भोजपुरी के पहचान एक अस्तित्व के बात आवेला तो भोजपुरी के लोक गायक लोकगीत तक की बात सीमित रह जाला। लेकिन ये पूरा सच्चाई नहीं है। ये चैनल शुरू करे के हमनी के मकसद बा कि हमनी के जो आपन बात बा अपन मातृभाषा में हो सके। हमनी के समाज बहुत बड़ा बा, हमनी के दुनिया के अनेक क्षेत्र में बसल बानी जा, लेकिन एकरा बावजूद भी हमनी के बात के हमनी के भाषा की उतना चर्चा नहीं है। जिस तरह देश के अन्य क्षेत्रीय भाषा के लेकर के लोग काम कर रहा बा ओकरा में हमनी के भोजपुरी समाज पीछे रह गई बा। देश विदेश में जितना क्षेत्रीय भाषा जैसे मलयालम, कन्नड़, तेलुगु, मराठी, पंजाबी इस तरह के भाषा के जितना विकास होइल बा हमनी के ओकरा में बेहद पीछे रह गई बानी जा। लेकिन एक बात और भी बा कि भोजपुरी खातिर बहुत सारा ऐसा लोग बा जो बहुत कुछ कैले बा और वर्तमान में भी बहुत सारा लोग काम कर रहा बा। जरूरत बा तो ओकरा ज़्यादा से ज़्यादा दिखावे के, ज़्यादा से ज़्यादा बतावे के। रउआ सब जानता नहीं कि भोजपुरी अब बिहार झारखंड तक ही सीमित नहीं है। अभी भाषा हमनी के क्षेत्र से निकल करके दुनिया के अनेक देशन में अपन स्थान बना चुकल बा। हमनिए के यहाँ के लोग जाकर के विदेश में अपन समाज के अपन भाषा के इज्जत बढ़ैले बा। तब हमनी के भी जिम्मेवारी बा कि अपन भाषा खातिर साथ आकर के कुछ कल जाए। यही से हमनी के भोजपुरिया समाज खातिर इस चैनल के शुरुआत कैले बानी जा। तो आप सबसे अनुरोध बा कि अपन समाज के अपन भाषा के सम्मान बढ़ावल जाए, ज़्यादा से ज़्यादा लोगन की चैनल से जुड़ल जाए। आप सबके चैनल से जुड़े खातिर लाल वाला बेल आइकन के दबावे के बा ताकि इस चैनल पर आवे वाला हर एक वीडियो के अपडेट रउआ सबके मिल सके। और रउआ से निहोरा बा जितना भी इस चैनल पे वीडियो आवे ओकरा के रउआ पसंद करी, शेयर करी। प्रणाम।